मार के बैठल बाड़ी तारा अगर दिल में दर्द होखे भैया हाला मत करी सर हमार तो शांति से सुन तारा अगर दिल में दर्द होखे राधिका तैयारा जिला छोड़ दो बक्सर बलिया छपरा सिवान गोपालगंज बेतिया बनारस गोरखपुर कुशीनगर छान मार दे तारा अगर दिल के दर्द के दवाई कोनो मेडिकल पर मिल जाई कह 2 मिनट में ले आ देतनी राधिका जी होई जे जवाब देतरी कि ना उधो बाबा कैसे कहतरी हो अरे बेदरदा अरे दर्द दे ले बा उहे नु दी दवाई खत्म हो गई बेदरदा बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो परिवार के सदस्य हमारे सोनू भैया हमारे गीत के अगला कड़ी में पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा जब प्रेम में बाधा उधो जी से कहे पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा क्या कहे रे क्या कहे रे कितन के अनुभव दुश्मन महुरवे बमलाई हो
बुद्धो बाबा समझाओ तोरे कि राधिका एगो काम करो, आज के कलयुगी है बहुत छोटे बाबा, मोहरा फिल्म के शूटिंग में नहीं खजल लगो तो हरा फिल्म की शूटिंग है। अरे हमारे भाई तू लोग तो एक ही चेहरा के बड़ा लोग तो हर नाम में भूले, तू कृष्णा हो कि बलराम हो। सही बात। हम तो मित्र को हो, बाकी नामवा जानो। एगो को हम भैया भैया 1 मिनट नंजनी भैया गोलू भैया भाई केहू से कुछ ना कहो, जीवन भर दुख हम सहो, केहू से कुछ ना कहो। ई हो हम सहो, केहू से हां इता नटवार कंपनी जोगिनिया जोगिनिया हम बन जाई एही में भला, जोगिनिया हम बन जाई एही में भलाई, जोगिनिया हम बन जाई एही में बहुत सुंदर बहुत सुंदर, जोगिनिया हम बन जाई एही में भलाई। एगो छोटू भैया अपना मन से अंजनी चाचा तो हर फैन हवा बंजू में ना बैठ से तरह से डर हो गई बा हमरा। हाँ बहुत सुंदर प्रस्तुति बा, खूब आगे बढ़ो, इतना कम उम्र में मंच पर है वाला जेकर डर खत्म होला, माई सरस्वती के कृपा तहरा पर खूब बनो। और फिर हमारे भाई लोग आई तो वो लोग जोरे खड़ा रहे, खूब सुंदर। अरे प्रेम के गोठरी जीवन भर ढोई ठाठरी की गई तेरी, अरे बिन मरब ठिठुरी नहीं